नमस्कार संगवारी हो, सीजी संतोषी डिशेस एंड व्लॉग्स में आप सबके स्वागत हे। आज लेके आए हंव संगवारी हो छत्तीसगढ़ी रेसिपी, अंगाकर रोटी के रेसिपी। अभी खाए में बहुत ही स्वादिष्ट, बहुत ही टेस्टी लगथे। तो चलो फिर आज की रेसिपी ला शुरू करथन। एला बनाए बर संगवारी हो, ए जगह ले हंव मेहा भात, भात बचे रिहिस ओ हरे, अउ आप मन चाहू त एला गरम भात के भी बना सकथव। अभी कन डाल दे हंव मैं नमक। नमक डाले के बाद में एला अच्छा से मसल लेना हे। अउ मसले के बाद में देख सकथव थोड़ा से गीला हो गे हवे। अब एकन डाल दे हंव मैं 1 कटोरी चावल के आटा। अगर आप मन ला ज़्यादा बनाना हो संगवारी, तो आप मन एकर मात्रा ला ज़्यादा कर सकथव। अउ थोड़ा थोड़ा पानी डाल के बढ़िया से एकर आटा ला सान लेना हे। ध्यान रहे संगवारी हो, आप मन ह एक साथ पानी ल मत डालहू, नहीं गिल्ला हो जाही तो अच्छा से अंगाकर रोटी ह नहीं बने गिल्ला गिल्ला में। अब बढ़िया से एला मसल के सान लेना हे। अउ देख सकथव एकर आटा ह बढ़िया से सना गे हवे। अब एकर ले हंव मैं एक ठो थाली, थाली ला पलट दे हंव मैं हा। अब एकर ले एमे बिछा देथंव मैं हा कपड़ा, साफ कपड़ा। अब एकर आटा ला मैं हा दो भाग में बांट दे हंव। एक साथ बनाहूँ संगवारी हो तो बहुत मोटा हो जाही, तो सेकाए में बहुत टाइम लगथे, तो मैं तो दो भाग में बांट दे हंव। अब एकरा मैं हा कपड़ा में हल्का से पानी छिड़क दे हंव। अब एक ठो गोला ला लेके एला हाथ के मदद से हल्का हल्का दबा देना हे। अब बढ़िया से एला पो लेना हे। ए प्रकार से रोटी ह बिल्कुल बन के तैयार हे। अब एकरा तावा गरम करे बर रख दे रहे हंव मैं पहले से, तावा गरम हो गे हे। अब ये रोटी ला एमे डाल के सेक लेना हे। अउ गैस के आंच ला मीडियम में रखना हे। अब एक डाहन सेका गे संगवारी हो, देख सकथव आप मन हल्का हल्का, एला पलट दे हंव मैं हा, एला भी सेक लेना हे। देख सकथव दोनों पार ह हल्का हल्का सेका गे हवे। अब एला मैं ह तावा ला साइड में कर देथंव, ये आंच ला थोड़ा से कम करके एला बढ़िया से पलट पलट के सेक लेना हे लाल के होत ला। एला संगवारी हो चूल्हा के आगी में अंगरा में बनाथे, तो ओकर सेती एला अंगरा रोटी बोलथे। मोर पास अभी चूल्हा नहीं हे, तो मैं ह गैसे में ही सेकत हंव। अउ आगी में सेकबे तो बहुत अउ अच्छा से सेकाथे, अउ गैस में भी अच्छा से सेकाथे संगवारी हो, गैस में भी अच्छा से सेका जाथे। अउ इही प्रकार से आगी में सेक के बनाथे, ओकर सेती ही एला अंगाकर रोटी बोलथे। अउ हमर छत्तीसगढ़ में तो हर घर में बनथे अंगाकर रोटी। भात वात बच जाथे संगवारी, तो इही प्रकार से अंगाकर रोटी बना लेथे या मुठिया रोटी प्रकार से बना के ओकर नाश्ता बन जाथे। अउ रोटी ह बढ़िया से सेका गे हवे। अब एकरा मैं ह लेहूँ एक ठो टमाटर, एकर चटनी बनाहूँ हाथ में गुड़ के। तो एकरा टमाटर ला भी हल्का से भून लेथंव। अउ टमाटर के चटनी में खाबे संगवारी तो बहुत ही स्वादिष्ट लगथे अंगाकर रोटी ह। तो चटनी भी गुड़ के दिखाहूँ मैं आप मन ला। अब एकरा मैं ह लाल मिर्ची सूखा वाले, ओला भी भून लेथंव। आप मन चाहो तो ए जगह आप मन हरा मिर्ची भी ले सकथव, सूखा मिर्ची ले हंव। अब एकरा टमाटर के छिलका ला निकाल लेथंव मैं ह। टमाटर ला काट लेथंव मैं ह, काबर कि एकर टमाटर के चमड़ी ह थोड़ा सा मोटा रहिसे, तो अच्छा से नहीं पके हे। तो ये छोटे छोटे टुकड़ा में काट ले हंव मैं ह, मिर्ची ला भी काट लेथंव। अब एकरा डाल दे हंव मैं थोड़ा से धनिया के पत्ती। अगर आप मन ला एकर चाही तो एकर आप मन ह लहसुन भी डाल सकथव, पर मैं लहसुन नहीं डाले हंव। डाल दे हंव मैं थोड़ा से नमक। एला बढ़िया से हाथ में गूड़ लेना हे, अच्छा से मसल मसल के। अउ हाथ के घोरे चटनी संगवारी हो बहुत ही स्वादिष्ट लगथे, बहुत ही टेस्टी लगथे गुड़े चटनी ह। हमर छत्तीसगढ़ में यही प्रकार से गुड़ के ही चटनी खाथे, पीस के भी खाथे, लेकिन गुड़े चटनी के स्वाद ही अउ कुछ अलग होथे। अब देख सकथो संगवारी हो, चटनी बिल्कुल बन के तैयार हे, गरम गरम रोटी के साथ चटनी। तो रेसिपी अच्छा लगही तो लाइक सब्सक्राइब जरूर करहू आप मन ह। तो मिलथन संगवारी हो एक अउ नवा वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।